ललितपुर चेम्बर अफ कमर्स व नर्भिक अस्पताल दथुइ स्वास्थ्य सेवा सम्बन्धी सम्झौता जूगु दु। ललितपुर चेम्बर अफ कमर्सया नायः पुष्परत्न शाक्य व नर्भिक अस्पतालया प्रमुख कार्यकारी अधिकृत अजय कुमार मिश्रं स्वास्थ्य सेवा सम्बन्धी सम्झौता पत्री वंगु मंगलबार ल्हाःचिं तयादीगु खः। ललितपुर चेम्बरया नायः शाक्यं नर्भिक अस्पतालं अन्तर्राष्ट्रिय स्तरीय उपचार सेवा बिया वयाच्वंगुलिं अस्पताल व चेम्बर दथुइ सम्झौता यानागु धयादिल। ललितपुर चेम्बर अफ कमर्सया थौं चाहिँ नर्भिक इन्टरनेसनल हस्पिटलय् थौं एमओयु यानागु जुल। थुकी मुख्य उद्देश्य छु धाःसा नि ललितपुर चेम्बर अफ कमर्सपिं मेम्बर्सत गुलि नं दु, इमित चाहिँ नर्भिक हस्पिटलं गुलि चाहिँ सेवा बीगु खः, विशेष यानाः मुटु रोग सम्बन्धी चाहिँ कयाः विभिन्न रोगया गुगु नं चाहिँ सेवा बीगु खः, उकी चाहिँ इमिसं चाहिँ छगू प्याकेज रूपय् चाहिँ सुविधा बीत्यंगु जुल। अले थन मेम्बरसिप काल धाःसा थ्व आधारय् थन चाहिँ गु नर्भिक हस्पिटलं बीगु सेवा, अले गु चाहिँ थन चाहिँ रिसर्च आधार नापं चाहिँ विभिन्न क्षेत्रय् जुइगु चिज चाहिँ थुकी बांलाका वनी धइगु बिचाः यानाः। अले मुख्य कने ललितपुर चेम्बर अफ कमर्स चाहिँ थ्व मेमेगु हस्पिटलं यानाच्वंगु, तर थौं चाहिँ थ्व ललितपुर चेम्बरय् वयाः ललितपुर चेम्बरपिं थन एक्जिक्युटिभपिं दक्वं वयाः थौं चाहिँ सिइओ चाहिँ अजय मिश्रलिसे च्वनाः चाहिँ थौं एमओयुगु आदान प्रदान जुल। नापं थ्व नापं चाहिँ जिमिसं चाहिँ याकनं विभिन्न चाहिँ स्वास्थ्य क्याम्प नं यायेगु जुइ। अले थ्व अनुसार चाहिँ ललितपुर चेम्बरया चाहिँ थःगु कार्यक्षेत्र बढे यानाः थःगु चाहिँ मेम्बर्सतय् चाहिँ स्वास्थ्य बांलाका हयेगु जिगु प्रतिबद्धता जिं यानाच्वना। अस्पतालया प्रमुख कार्यकारी अधिकृत मिश्रं अन्तर्राष्ट्रिय मान्यता कयातःगु अस्पतालं स्थानीय स्तरय् सेवा बीत तत्पर दुगु धयादिल। ललितपुर चेम्बर अफ कमर्स र नर्भिक हस्पिटलको बिचमा ललितपुर चेम्बरका सदस्यहरूलाई स्वास्थ्य उपचारमा सहजीकरण गर्ने समझदारी पत्रमा हस्ताक्षर भएको छ र यो हस्ताक्षरबाट ललितपुर चेम्बर अफ कमर्सका सदस्यहरूले पर्याप्त प्रिभेन्टिभ र क्युरेटिभ मेडिसिनमा पर्याप्त सुविधाहरू प्राप्त गर्नुहुनेछ। यसका साथसाथै हामीले ललितपुरका नगरवासीहरूलाई स्वास्थ्य सेवा सहज रूपमा उपलब्ध गराउने हिसाबले ललितपुर च्याम्बरसँग मिलेर विभिन्न हेल्थ क्याम्पहरू आयोजना गर्ने समझदारी पनि गरेका छौँ र चाँडै नै यस सम्बन्धमा हामीले काम कारबाहीहरू अगाडि बढाउँछौँ र यो सहकार्य गर्न पाएकोमा ललितपुर च्याम्बरप्रति हामी नर्भिकको तर्फबाट आभार प्रकट गर्दछौँ। थ्व सम्झौता लिपा आः थापाथली च्वंगु नर्भिक अस्पतालया सेवालिसे उपचारय् ललितपुर चेम्बर अफ कमर्सया व्यवसायी व कर्मचारीतय्सं सहुलियत दरं सेवा काये दइगु जूगु दु।